କହିଲୁ ସିଏ ତ ସ୍ୱାମୀ ତା ପାଦ ଧରିକି ଯାଉଥିଲେ ପୁଣି ତୋର ଧର ଭାଇ ସତ ସତ ନୁହଁ ମିଛି ମିଛି କା ସ୍ୱାମୀ ଏମିତି ମିଛି ମିଛି କେଇଟା ଘଇଟା କରିକି ରଖିଛୁ କଣ ହବ ଭାଇ ଏଇ କି ଭଳିଆ କଥା ଭାଇ ଶୁଣ ସେଦିନ ବଢିଲା ସବୁ କଥା ଶୁଣ କଥା ଭିଡ଼ିଓ ଟା ପଠେଇ ଭାଇ ସେଦିନ ତମ ଭୟରେ ଆଉ ସେ ଗୁଣ୍ଡାମାନଙ୍କ ଭୟରେ ରୋହନ ଆଉ ମୁଁ ଦୌଡୁଥିଲୁ ତାପରେ स्टोरी इतने ट्विस्ट सुनी मु जानि ए लव स्टोरी भीतर मु एंट्री कर सचला तू टेंशन नै काहे जा हो भलो तो दीटा को होइता केम तो मिली प्रथम समय हम घर बस न खाई ऊपर जीवन मु जाउछी रसई कर दे कोन खाइबो कहलो रसई करियो हां तो जा कोन खाइबो तम घर जा हो ता कर दो कि तो ठीक अछि कोरे जीवनी आसी जा सुना खणी खोजी खोजी मु गढ़ा आसिक हीरा खणी भितर बसी सारानी ये मत कौन पड़े जीवन में रही खाओ रही कौन ये खाई पी बस फाइनाल बस